आजकल समाज में नैतिकता का स्तर रोज दर रोज गिरत जा रहा बा। पहले केहू एक स्तर गिरावेला, फिर दूसर, आ ओकरे बाद तो फैशन बन जाला। आज आदमी सुख के साधन के ही सफलता समझ ले बा। जीवन स्तर अच्छा हो जाए से आदमी संस्कारित और व्यावहारिक ना हो जाला। उहे मोर वाली हालत नाचे के चक्कर में पीछे से उघार हो जाला। आज नैतिकता कम, स्वार्थ ज्यादा दिखाए लगल बा। असल में नैतिकता आखिर होला का? जब केहू न देखत होखे और आदमी अपन जिम्मेदारी ईमानदारी से निभावे। जब चरित्र कमजोर हो जाला तो समाज धीरे धीरे बिखर जाए लागेला। पहले 4 लोग एक थाली में खा लेत रहलन, आज छोट छोट बात पे रिश्ता टूट जाला। इहे तो सबसे बड़ा दुख बा। अब न घर एक रहल न त मन। विश्वास और सहनशीलता धीरे धीरे खत्म हो जा रहल बा। बच्चा लोग के देखा तो दिन भर मोबाइल में डूबल रहेला, ना केहू से बात, ना बुजुर्ग लोगन के अनुभव में रुचि। मोबाइल दुनिया के नजदीक तो ले अइलस, बाकी अपनन से दूर कर देहलस। आज के पीढ़ी तुरंत सुख वाला रास्ता चुनत बटन, ना कि धैर्य या संस्कार वाला राह। आज के दिखावे वाले दुनिया में बच्चा लोगन के सही राह कैसे सिखावल जाए? शुरुआत घर से ही होई। हम जैसन करब वैसे ही उहो करीहन। यही से पुरान संस्कार के जरूरत आज फिर बढ़ गयल बा। दुनिया हमेशा बदलत रही, बाकी सिद्धांत न बदले के चाहिए। सिद्धांत और नैतिकता के बिना आदमी और जानवर में ज्यादा फर्क न रह जाला। काहे कि बिना सिद्धांत के ताकत, बिना मर्यादा के आजादी और बिना ईमानदारी के सफलता आखिर में विनाश ही करेला।